कोरबा म भालू मन के आतंक लगातार जारी हे। एक बार फिर तेंदूपत्ता संग्रहण बर रस्सी लेहे गए ग्रामीण ऊपर भालू ह हमला कर दिहिस। हमला म ग्रामीण के हाथ अउ गोड़ म चोट आए, जेकर बाद ओला जिला चिकित्सालय म उपचार बर दाखिल कराए गइस। जानकारी के मुताबिक, ग्राम कोरकोमा निवासी पनिकराम राठिया अपन परिजन के साथ तेंदूपत्ता तोड़े पास के जंगल म गए रहिस। ए बीच पाछू ले आए भालू ह ओकर ऊपर हमला कर दिहिस। पनिकराम के आवाज सुन के पास म मौजूद ओकर परिजन दौड़त आइस। लोगन के बढ़त भीड़ ला घबराए भालू पनिकराम ला छोड़ के जंगल की ओर भाग गइस, जेकर बाद परिजन मन ओला उपचार बर जिला अस्पताल लेके पहुंचिस। हमला म पनिक के हाथ गोड़ म चोट आहे, उहें वन विभाग ह घायल ला तत्काल सहायता के तौर म राशि उपलब्ध करा दिए गए हे। एक महीना के अंदर भालू के हमला ले 20 लोगन के घायल होए के खबर आए हे, जेमा एक व्यक्ति के भालू ह आंखी ला भी निकाल दिए रहिस हे। फिलहाल भालू के हमला के बाद ग्रामीण मन म दहशत के माहौल हे। उहें विभाग ह ग्रामीण मन ला बिहनिया बेरा तेंदूपत्ता तोड़े नइ जाए के नसीहत देवत हे। ये पत्ता बर डोरा काटे जात रहे, पहुंच गए हैं डोरा जगह पर। गाँव में बहुत हमला कर। कै ठन भालू? एक ठन। फिर कैसे करे हा, कैसे जान बचाए? दो जने रहे, तब वहाँ काटा दिस, तब वो दौड़िस, दौड़िस, दौड़िस। कितना समय के बात है? वही 11-12 के बीच। कै ठन रहिस भालू? एक। एक ठन। फिर यहाँ कैसे आए? यहाँ कौन सा गाड़ी में आया? यहाँ पर है बोलेरो। बोलेरो में? कहाँ कहाँ में ला काटे? पैर। पैर ला? हाँ, हाथ में एक जगह है। तो जो तुम्हारे साथ में कहूँ काटे, क्यों नहीं काटे? नहीं काटे। फिर कैसे भगाया भालू ने फिर? वो भागिस ना, तब फिर दोबारा नहीं आइस।